अर डट जे, के ज्ञान करके मानेगी? सारा ही काट दिया। ए ममता, मैं तन्नै सारा घर में टोह आई, तू आड़ै है। अर तै नाटी सै ना घेर में, मैं चल जाऊंगी आज। तू घर का करणे नी लाग रही थी, अर जै आड़ै का मैं कर ल्यूंगी तो के हो जाएगा बेबे? तो जीजी, या बात तो मैं कहूँ हूँ, घर का तन्नै सारा काम करे दिया, अर घेर का मैं कर दूंगी, कदे आराम भी कर ले। आराम आराम होवै मेरी बेबे, हर काम करणा है, चाहे वारी करां चाहे सवेरी। अरे बखत बखत तै करके नै सारा दिन बैठी रहवांगे। रहण दे बस, मन्नै बेरा किसी की बैठेगी तू। नू देख्या कर नै किमे काम खिंड गया, उसकै लाग जागी। नू तो देख ले, जेठ जी 6 महीने में छुट्टी आए हैं, वो 10-15 दिन की छुट्टी मिलै है, उसमें तो काम लागी रह। ए, मैं जाते तो घेर में आगी थी, मखा इबे सूते हैं, सूते रहण दे, उठैगा ना, फिर पूछ ल्यूंगी के खावें पीवेंगे, जाते मैं घेर में आगी। ए जीजी, उड़ै तो आप घाल घाल खावें हैं, अर देख, आड़ै खुद बणा, धोरै बैठ के खुआ। धोरै बैठ के खुआण नै के टाबर सै वो, अक राल गेर देगा? बस, बस, इब सारी बात मेरे मुंह तै कुहाओगे के? इतनी भी बावली ना हूँ जितनी लगा रही है, मानू हूँ तेरे तै छोटी हूँ, पर ज्ञान तो मन्नै भी सारा ही है। ठीक सै, मन्नै बेरा है ज्ञान की अम्मा। तो मेरी बात सुन ले, तू घरां नै चल जा, यो काम मैं करूँ हूँ, वो उठण का टेम हो रहा है, किमे परांठे परूंठे बणा के दे दिए। ओहो, घर नै माँ रही, माँ आपे दे देगी बणा के नै। हाँ, बस तेरै तो नू आग लाग रही है कि बातें नहीं करे, धोरै बैठे नहीं, खुद बणा के खुआओ नहीं, है ना, अगला तरसी जा। ये माँ का हाथ की यार। देवी जी, कर लो काम, मैं जाऊं, ठीक? हाँ, आराम तो समझ में ना आंदी, कितनी किमे कह लो। वाह। हाँ बेटा। तू क्यों काम के लागी रह्या करै बे? इब तो तेरे दो दो बहू आ रही हैं, आराम तै मौज लिया कर घरां बैठ के। भाई, घर के छोटे मोटे काम हैं ये, इनमें के दिक्कत आवै करण में, कर ल्यूंगी, वो डांगरां करण जा रही है। फेर माँ वो आप कर लेंगे, तन्नै जो करणा था कर दिया, इब हम ब्याह दिए, ठा दिए, इब तू अपणा आराम करया कर। अर मेरी मानै तो मंदिर में चली जाया कर, थोड़ी देर भजन कीर्तन करके आ जाया कर। बेटा, निरे भजन कीर्तन करण तै काम ना चालदा, घर का काम तो करणा पड़ेगा। क्यों करणा पड़ेगा माँ? थारी जिम्मेवारी तो खत्म होगी, इब थारा राम के नाम लेण का टेम आ गया। भाई नू बताइए, क्यूकर म्हारी जिम्मेवारी खत्म होगी? इबे ना आया है राम के नाम लेण का टाइम। माँ, तू मन्नै एक बात बता, तन्नै तेरे दोनों छोरे ब्याह दिए, सारे काम कर दिए, इब के रह गया तेरा, हैं? इब तू आराम तै बैठ के मौज लिया कर। भाई। अर बहुआं पै सेवा करवाया कर। बेटा, इसा है, इबे तो मन्नै तम पाले हो, फेर थारे बाळकां नै पालूंगी, फेर आओगा किते मेरा आराम करण का टाइम। इबे तो मैं बहुआं तै घणा काम कर ली हूँ। माँ, उस चीज का मन्नै भी बेरा है, तू बहुआं तै ज्यादा काम कर ली है, लेकिन लोग के कहेंगे, देख इसकै बहू भी आ रही है अर या फेर भी काम कै लागी रहै है। लोग तो नू भी कह देंगे, बहू आया पाछै देख के ठाट तै बैठी है, इसका हाड पाट रहा है, या करदी कोनी काम। माँ, जुकर तमनै हम लाड प्यार तै पाले हां नै, वो बदला हम थारी सेवा करके बुढ़ापा में तारणा चाहवां हां। बेटा, सेवा तो इब्बे हम थारी कर द्यां। रही बात भाई सेवा की, जब बुढ़ापा में म्हारे टूटेंगे ना, जब देखूंगी तम बदला तारो हो या चढ़ाओ हो। माँ, तन्नै अपणे संस्कारां पे भरोसा कोनी के? वो तो सै बेटा मन्नै। फेर, अर वाए बात सै माँ, एक बेटा अपणी माँ तै बातां में जीत थोड़ी ना सकै है, आखिरकार मैं थारा बाळक सूं। ना, सही कहो भाई। न्यू बता, हाँ भाई बेटा। उठ्या ना के? ना, सोण लाग रहा वो। सोण लाग रहा है? देख, मैं रेस मार के भी आ गया, वो इब्बे भी सुत्या है। न्यू कह्या करै फौजी तो सवेरे तावळा उठ जाया करै, अर वो इब्बे भी सुत्या पड़्या है। अरे, ये फौजी है ना, घरां ए चैन की नींद सोवै हैं आके, ओड़ै ना सोया करते। के बेरा किस टाइम ड्यूटी का ऑर्डर आ जे, सोण दे बेचारे नै। माँ, मन्नै ना बेरा, मैं उसनै जगाऊंगा, मेरा टाइम पास ना होंदा। बता, कै दिन में तो भाई आवै है, फेर आंदे ही सो जा है। हम तो न्यू सोचां हां भाई गेल बोलांगे, बतलावांगे, अर वो न्यू सुत्ता रह है, अर मैं तो उसनै ठाऊं हूँ माँ। भाई रे, उसनै जगा ना दिए बेटा, सो लेण दे उसनै। माँ, उसनै न्यू कही थी, मैं तन्नै ड्रेस दुआ के ल्याऊंगा। फेर दुआ ल्याओगा, कोड बड़ा दिन पड़्या है, इबे तो 9 बजे हैं। माँ, पाछा मेरी बुआ के भी तो जावांगे। फेर जा आइयो, मैं कौन सी मना करूँ हूँ? मन्नै कोनी बेरा माँ, मैं मन्नै लाडू बणा राखे गूंद के तेरी बुआ का। ले, ये छोरा भी मानै कोनी। बता। के है? के कोना, खड़ा हो ले। अमित, नहीं होया काम के सवेरे सवेरे? यो काम कोनी, तन्नै न्यू कही थी बाजार में लेके चलूंगा, तेरे तै कपड़े दुआ के ल्याऊंगा, चाल इबे। तन्नै बेरा, मेरी नींद पूरी ना हो रही, अर तन्नै बाजार में आओ। फेर सो लिए भाई, इबे तो तेरी छुट्टी बच रही है, चल फेर बुआ के भी तो चलांगे। अरे तो बुआ के चाल पड़ां, के टाइम होया? 8 बजे होंगे इबे। तो ठीक सै, सवेरे सवेरे चल जावांगे यार, पाछे कोई देर बुआ के रह जावांगे ना, फेर भागदा आणा पड़ेगा। सो जाण दे भाई मन्नै। ना, कोना सोणा, कोन सोण देंदा। मैं रेस मार के भी आ गया अर तू सुत्या पड़ा इबे। पिट जा मेरे कन, मैं नू थप्पड़ मार दूंगा मैं तेरा। हाँ भाई, थप्पड़ चाहे दो मार लिए, कोई दिक्कत कोनी, फिर चाल। हाँ, सोण दे यो मना। के हो गया? भाभी, देख ले, भाई ने न्यू कही थी, तेरे तो कपड़े दुआ के ल्याऊंगा, और उठा कोन्या। एक बात तो है, मेरे ख्याल देवर तन्ने रात में नींद ना आई होगी, है ना? कोन्या आई। कपड़े दिखे होंगे। कोन्या आई, भाई का हाथा के कपड़े के रोज रोज मिले हैं। तो कोई ना, लिया। समझा नहीं इसने, मैं चा पानी प्याज पी लेने दे, तो फिर लिए, हैं? चलांगे दो एक घंटा पाछे, जा। ठीक से, तो तावड़ा नहा लिए। अच्छा, तो नहा लेगा अभी। इसके मन में बेरा क्या हो रही है? इब भी नू हो रही है कि मैं इसका ड्रेस कोन दुआ के लाऊं। कोई बात ना, दुआ ले, और नू के थमे उठण आले थे, सही हो गया, यो आ गया तो ना। जब थोड़ी घणी देर में सोऊं ना, तो यो कोन सोण दे मना। तो इब सोण की सलाह है, अक मुंह हाथ धो लो, चा पानी ल्या दूं के मैं? बना ले चा। अरे एक नुगान करिए, एक जग गरम पानी ले आइए। तो मुंह तो धो लो खड़े होकर। हाँ, तो पानी लेके आओगे जिब्बे के? आड़े धोगा के। तो पानी का जग तो लिया। तेनू भी कह देता सड़ा भी दिया। ओ, तेरा भला। हाँ, मन के नहाना है, छोटा बालक थोड़ी हूँ, तासड़ा में बैठ के। खड़े हो लो, बातां ना ना बनाओ, गुदड़ा तो लिकड़े काम चलेगा। नुगान कर, चा बना दे बढ़िया ही। कोई बात नहीं, चा मैं बना दूंगी। मुंह तो उठ के धोना पड़ेगा। हाँ, तो धो लूंगा, खड़ी भी हो ले बे। तू आप उसते ही बालक हो रही है जमाए। 6 महीना में एक बार मुंह माथा दिखावे है। मुंह बालक वाला काम भी ना करूँगी मैं। मन तो इब भी नींद आवा। बैठे बैठे होका पानी तो काम ना चाले। जाके ना उस बाणिया का तै गूंद लिया और उसमें काजू, बादाम, किशमिश, सारा सामान ले आई। 10 दिन पहले 5000 रुपया सौदा लिया के दिया था, वो तो खा लो भले। उसके तो लाडू बना के दन्नू छोरे उसका जाऊंगी संतरा के, भर दिया पिप्पा मने। लेके जाऊंगी उड़े। आए साल भर का पिप्पा संतरों का बेच दिया करे, हमने संतरों का ठेका ले रखा के? हाँ, ले रखा ठेका। एक के तो नणद से मेरे लाडो कोडो, और ऊपर तो फिर तू नू कह है, बेबे तो तेरी ये है। इसी लाडो कोडो है तो अपने भाई भाभी खातर भेजा है कदे? अच्छा, इब तू छोरिया का खाओगा? छोरी ना मरोड़ होया करे भाई भाभिया की। मरोड़ होया करे ना, तो उसकी मरोड़ हमने पूरी कर रखी से। ठीक से, कोनी भेज दे इबका लाडू, ये उरे खा लो। वो तो छोरी के लाडू हैं, उनमें तो एक का हाथ ना लाण देंदी मैं। और जाके 3 किलो गूंद ले आई, 2 किलो तो कुलदीप का घालना है और 1 किलो घर खातर। ठीक से, यो घी हो रहा है ना, यो सारा गूंद घाल घाल खा जिए, फिर बिंदोला की बोरी खातर। अगर मेरा तो बिंदोला की बोरी के रपिये ना बने। देख, के चाले पाड़ रहा है माणस, सारे तो खावेंगे घर के, मैं कल्ली थोड़ी खाऊंगी। तू खाण खातर तो गलवाण लाग रही से, और मारा कितना डांट देगी, बैठी बैठी ठेके की ढाल फूलन लाग रही। छोड़ दे खाना। स्याणा इसा है, मैं है ना तड़के तड़के सारे ने एक एक लाडू दे दी हूँ, और उसमें तो बचा है ना, उन्हें के बोरे मैं खाऊं, बाकी ना खांदी मैं कुछ भी। हाँ। ओए लाग जे मेरे तो। तेरा तो पानी भी लागण लग गया, मन लगा है। और? ल्या दे, मेरे खर्चे करे जांगे, हिसाब देख के काम कर ले। छोरा फौज में लाग गया तो इसका मतलब न्यू कोनी अक बेहिसाब बरतोगे, काम ना चाल्या करता। जितना खुला हाथ रखेंगे ना, भगवान उतना ही ज्यादा देगा। हाथ खुला रखेगी ना, तो भगवान ऊपर तै ना गेरे, वो कमाण खातर भी मेहनत करनी पड़ेगी। आई समझ में? थोड़ा हाथ बोच के काम चला ले। बात सुन ले, बतेरी कंजूसी कर ली, और मैं तो खुल के बरतूंगी। भगवान ने दिन दे रखा है, मेरे बेटे मटामट कमाण लाग रहे हैं। हाँ, कमाण लाग रहे हैं। बड़े स्याणा ने एक बात कही थी, देखे, धन हो ने तो ढक के चालिए, और बेटे हो ने तो नह के चालिए। इनकी मरोड़ नहीं होया करती। मरोड़ किसी है? नू बता ना, घर में जब चीज आ रही है तो उसने बरता भी गए और करा भी गए काम सारे। बरत ले, बरतन तो कोनी नाटता, पर देखे, आगे पोता पोती भी होंगे। न्यू कहा करें, मूल ते प्यारा ब्याज हो है, वह भी पालने हैं। अपन अपने पाल दिए और उनके माँ बाप उनने पालेंगे, आगे की ना सोचे इतनी। तेरे न्यू कहण तै ना सारी जिम्मेवारी पूरी ना हो, आई समझ में? देखिए, उनके माँ बाप उनने पालेंगे, असली काम करण का और जिम्मेवारी निभाण का जिद्दे बेरा लाग गया रे, जब पोते पोतियां ने भी पाला पोसा आदमी, जब गांव में नाम करवाया करे, आज फलानी ने देख, अपने पोता पोती भी पाले हैं। बरड़ाए जा, सामान तो लेना पड़ेगा। ल्या दूंगा, जा झोला ल्या दे, और अलमारी में तै पैसे ल्या दे। ले आऊं सु। और खांड का किलो लेनी, बता दिए, फिर बार बार चक्कर नहीं काटे जाएंगे। ठीक से, पर्ची बना के देऊं हूँ, हर एक भी सामान ना छोड़ के आइए। कोना छोड़ के आऊं, लिख ले अपना पर्ची में, रोज रोज कोने अंडा जा। पुरानी मोटर चलाई थी, टंकी भी भर के ही नहीं दे। बेरा नी के बात हो रही है। के बड़बड़ाण लाग रही है, सारा घर में टोहया है, तू ऊपर के करे है? मन्ने एक बात बता दे, तेरे शाम नै तो बुखार चढ़ रही थी, फिर तू ऊपर आ गई, ठंड हो रही है, दुगनी बीमार होगी, फिर रुपये ना लागेंगे डॉक्टरां के, कड़े कड़े ले हांडूं मैं तन्ने। तो स्याणा सांस ले ले, राम राम तो बोल ले, किमे जी अटक गया है के तेरा? जी तो मेरा अटक जाएगा जब बीमार हो जाएगी। मेरी बात सुन ले, मोटर चला राखी थी, अर 1 घंटा हो मोटर चल, टंकी भरण का नाम नहीं ले रही। मैं तो नू देखण आई थी, पाणी जा रहा है, अक मोटर खाली चलण लग रही है, फूक जाएगी ना तो मन्ने तो, तन्ने बेरा जान तै मार देंगे। तो मन्ने कह दे और मैं देख जाऊं रे। थाम इन में के के काम का हूँ, नू बताइए एक बार। काम कहण नै तेरा आखिरी में आदमी हूँ, जो लुगाई अपणा आदमी तै काम नहीं कहवैगी और के पड़ोसियां नै कह के आवैगी? ना, पहले मन्ने एक बात का जवाब दियो। पहले तो किमे हाइट लंबी है, अर किमे रेत के ऊपर खड़े होके न और लंबे लागो, मैं थारे आगे बच्ची सी लागूं। इब तू छोटी रहगी, इसमें मेरी गलती थोड़ी ना है। थारे घरक्यां नै कॉम्प्लान कोनी प्याई, जब टेम पे प्या देंदे तो आज इतनी छोटी थोड़ी ना होंदी, 6 फुटी होंदी मेरे की ढाल। तो फिर के फायदा इस हाइट का भी? फौज में तो भर्ती होई कोनी, थारा भाई फौज में भर्ती हो रहा है, उसका हाइट काम आवे या? तैयारी तो करण लाग रहा हूँ, तू चिंता ना करे, एक ना एक दिन मैं भी फौज में लाग जाऊंगा, तू भी फौजण कुहावैगी भाभी की ढाल। मन्ने कोनी अच्छा लगदा फौजी वाला यो काम को। मेरा मानना तो यो है कि पड़ोस में कोई नौकरी नाकरी देख लियो, कि अपना घर का बिजनेस कर लियो, बस सवेरे जा, सांझ नै अपना घर नै आ जा, मन्ने देखी जा, मेरा जी ना लगे थारे बिना। अरे बावली लुगाई, तन्ने एक बात बताऊं, फौजी की घरआली होणा तो बहुत बड़ा सौभाग्य की बात हो है। तो मन्ने इसा सौभाग्य ना चाहिए, मन्ने सिर्फ आप चाहिए। अर सौभाग्य लेण खातर देख जीजी रही, अर दुनिया में और भी तो है, सारा सौभाग्य अपने घर नै आ गया तो दुनिया और के लेगी, एक आधा उन खातर भी छोड़ना चाहिए। अरे, तेरे तै के समझाऊं यार? हाँ तो मत समझाओ, मन्ने कद कही है मन्ने समझाओ। थमने बेरा जा किमे कह लियो, मेरे एक कान तै सुन के दूसरे तै मैं काढ दिया करूँ, मैं तो सुणा नहीं करदी, ना मुटकार्या करदी, अपना काम तै काम रखूं। अर भाभी थारे बर्दाश्त ना होंदी तो नू बता दो, कोई दिन अपने घर हो आऊंगी मैं तो। हाँ, उड़े जाण की तावळ लागी रहे, पाछे सी तो गई थी, एक महीना छोड़ के आया था। अर फिर भी मन्ने तेरे पै नू पूछी थी, मखा इब्बे भी रह ले, कितने दिन रहना, पाछा नहीं ले जाऊंगा। इब्बे फिर तू जिक्र कर दिया तन्ने जाण का। तो घर बार बिना किसका जी लागे है, नू बताइए एक बार। आखिर में मेरे माँ बाप हैं उड़े। इब तू ब्याह दी छा दी, यो घर इब तेरा है, इस घर की सारी जिम्मेवारी तेरे सर पै आ रही है, तन्ने निभाणी है। हाँ, तो तू या बात कहेगा, तेरे माँ बाप तेरे धोरै हैं, तेरे भाई भाभी रे तेरे धोरै, तो मेरा भी जी करे है, मैं मेरे घर ही जाऊं, सारां तै मिलूं, बतलाऊं, कोई दिन डट के आऊं, जी लाग ज्या। ठीक सै, तू थारे घरां जाया, और जब तक तेरा जी ना भर जा ना, आइए ना आड़े, और फिर मैं और कोई देख लूंगा। जी बे तन्ने मैं छोड़ के कोन जाऊं, मन्ने बेरा है, जाऊंगी किमे न किमे कबाड़ा करी पाओगा तू पीछे तै। देख किस तरह मिर्च लागी है, बाकी तन्ने घरां डाटण का तरीका भी पा रहा मन्ने। ठीक सै, ठीक सै, कोई बात कोनी। इब मेरी बात बताओ। बता, के बतानी है? मन्ने क्यां टोहो थे तम? तन्ने नू टोहूं था, हो याद आ गई, तेरे चक्कर में भूल गया। आंदे बता, घुलण लागी, कदे प्यार तै बतलावे कोन तू। हाँ, तो बता तो दो, के काम था, क्यां तै मन्ने टोहण लाग रहे थे जो छात पै तै आगे? न्यू कहूँ, हम बाजार में जावां, बता तेरे खातर किमे ले आणा है तो। मेरे खातर के ल्याओगे? जलेबी ले आइयो, जाडा हो रहे हैं। हाँ, जलेबी ल्याइयो, बीमारी की देही में जलेबी ल्याइयो। डॉक्टर नाट्या है तलोड़ी चीज खाण तै। किमे और बता दे, सूट साट, साड़ी सूड़ी, किमे और सामान लेके आणा, वो ले दूंगा। थारा जी करे ना, वो चीज ले आइयो, जो मन्ने कही है वो थम ला के ना देंदे। ले दूंगा, मन्ने बेरा है। ठीक है। मुंह लटका लिया इतनी देर में। चलो फिर मैं वो रसोई के राशन की लिस्ट और दे दूं, आंदे नहीं वो सामान भी ले आइयो। चल ठीक सै, बार बार कोनी हांडणा पड़ेगा, आजा तावली। चलो। ले, लहसुन भी छोल दी, यो काम तो बण्या, सब्जी और छोंक दूंगी। हाय। चटनी बना ले लाल मिर्चियां की। ए, चटनी? मेरा जी नू करे साग बना लियो। साग तो बना ले, कोई बात कोनी। तेरे जेठ सांझी भी कहो था ना, मेरे तो लाल मिर्चा की चटनी खाए कई दिन हो गए, कुंडी आली। और चटनी रगड़ लियो, मैं तो सवेरे नै रगड़ांगी। कोई बात कोनी, चटनी बना लेंगे फिर। और के, ओड़े तो कौन चटनी रगड़ के देता इसने, ओड़े तो ले है मिक्सी में घुमा के दे दे हैं। उसमें के स्वाद आवै फिर, वाए बात सै, देख एक जोटा रगड़ी जावां, है ना, जिब रोटियां पर धर के खावां, न्यारा ए स्वाद आवै फिर। वो तो कई दिन हो गए इसने लूणी घी गेल्या खाए हैं। ले, मैं ही बना दूंगी। आ तू सेक दे रोटी, आधे आधे खा लेंगे बैठे बैठे। हाँ, वा तो कोई बात कोनी। के बतलाण लाग रहे हो दोनों? माँ, के बतलावां थे, थारा बेटा लाल मिर्चा की चटनी मांगे है। रगड़ दी? रगड़ांगे, लसण छोले हैं। अच्छा, ये तो चटनी भी ना बनाई, मन्ने तो भूख लाग रही थी। चून तो माँ गूंद दे राख्या है, अर मैं चटनी बना दूंगी, या रोटी सेक लेगी। बेटी, तम नू करो, दोनों जणी रोटी पो ल्यो, चटनी तो मैं आप रगड़ दूंगी। वो भी कुलदीप नै मेरे हाथ की चटनी बहुत स्वाद लागे है। एक बात कहूँ माँ, या बात तो मेरे मुंह की छीन ली। मैं भी नुए कहण आली थी कि रोटी हम आप सेक लेंगे और चटनी आपका हाथ के खाण की जी कर रही है आज। हाँ जीजी, सही नहीं कहंदी मैं। और के? ठीक सै फिर, ये मटामट रोटी घाल ल्यो, चटणी मैं रगड़ूं हूँ, अर वो आ लेंगे बाजार में तै, भूखे मरदे आवैंगे, बाहर का किमे ना खांदे। हाँ, या बात तो माँ सही। कुलदीप नै तो भी घणी भूख लागे है। चलो। ठीक सै, आजा। चल भाई, तावळा चल। सारा हाथ ठिर गया मेरा तो। जाडा इतना हो गया तो फिर रहेगा, राम ने भी एकदम जाडा कर दिया भाई। गेल घाल देगा तू के? अरे भाई, घालण तो दे, गलगी। अरे गेलड़ी डाट घाल्या था? गेलड़ी डाट तो घाल दी, पाणी क्यां तै बंद हो गया, लाइट तो ना गई? तेरे में दिमाग तो सै कोनी, एतवार सै आज, ओसरे पलटी हो गए। ईब तो आ रही थी लाइट। रात के ओसरे हो गए आज तक। अच्छा, बेरा ए कोन था, एक लाइन रह रही थी यार, भी जा ले। आंगली तो किरकी पड़न नै होगी मेरी। भुंडा काम हो रहा है, किरकी तो पड़ेंगी, इतनी इतनी ठंड। न्यू कहण कर अमित। हाँ। ये लिकड़ा पड़ा, आँच को बाल ले ना। ईब के आँच बालेगा, अपना काम भी के रह गया, एक काम कर ले, घरां ए चल जावां। तेरा तो रोणा पहले ही बड़ा है, मन्नै बेरा उरै माचिस ए ना पावै, बाळां कित। फिर माचिस इतनी ओस में आली होई बिना के रहवै थी। आज आग नै मेरे सारे धूजणी छूट गई कत्ती। अरे तन्नै भी जाडा लागे के? हैं? अच्छा। फौजी आदमी जाडा तो कोन लाग्या करे। तन्नै बेरा है? आड़ै के आग बण रही ना, सीखा तू भी। देख अमित, आपां तो इब जवान हां, गरम खून है। अर बाबू तो 62 साल का हो रहा है। जब वो लैन बदलता होगा, कितना जाडा लगता होगा उसनै। हाँ भाई, या बात तो ठीक है। और बाकी एक बात बताऊं, आज तो मैं तेरे गेल खेत में आ गया ना, तो बाबू मन्नै ना ल्याया करे खेत में। मन्नै तो न्यू कहा करे, बस बेटा तू अपनी प्रैक्टिस पे ध्यान दे और पढ़ाई पे ध्यान दे, काम तो मैं आप कर लूंगा। बेरा क्यों कोन ल्यावै बाबू? बाबू न्यू कोन ल्यावै, न्यू सोचै है अक छोरा पढ़ लिख के किते लाग जागा बडड़ा है जू। अर पर तू उनका साथ कोन छोड़ै बाळका। भाई के करूं, न्यू यार दोस्तां बिना काम भी ना चाल्या करे। अब बाकी मेरा इसी कोई यार दोस्त गेल यारी कोन्या जो गलत चालदा हो, नशा पत्ता करदा हो, सारे बढ़िया यार दोस्त हैं भाई। बाबू के सपना पै ना खरा उतरणा तन्नै, ठीक सै? माँ नै अर बाबू नै तेरी टेंशन हो रही, मेरी टेंशन कोनी उननै। मैं तो अपने पां खड़ा होगा। भाई, न्यूए तो माँ बाबू कही जावै हैं, अर न्यूए तू कहण लाग रहा है। बता, मैं के प्रैक्टिस करदा कोनी, मैं अपनी तरफ तै पूरी कोशिश करण लाग रहा हूँ, बाकी ऊपर आले की मर्जी है भाई। ऊपर आला कद्दे भी गलत कोनी करे, मेहनत करनी है गेली, ठीक है? कर्म करी जा, फल की चिंता ना करे, अर उनकी बातां का ना बुरा ना मान्या कर। माँ बाप सैं वे अपने भगवान का रूप अपने खातर। अरे जन्म दे दिया, पाल दिए, पोस दिए, और इस तै ऊपर के हो है? बात तो ठीक कहण लग रहा है भाई। इब अपना भी तो फर्ज है, उननै अपने खातर इतना करया है, अपना फर्ज यो सै कि वे बूढ़े हो गए, उननै बैठ की सुथरी ढाळ रोटी देवां, सेवा पाणी करां उनकी। आगे की सोच ले किमे। भाई, सोचण लाग रहा हूँ, मैं भी नौकरी लाग जाऊंगा ना, फिर मैं तो न्यू कहूँ, बाबू पै यो खेती वाला काम ही छुटवा देंगे भाई। कोन्या, बतेरे दिन काम कर लिया, अपना बैठ के आराम तै मौज मारया करेंगे माँ बाबू दोनों घरां। वा तो लाग्या पाछे की बात सै। मेरा कहण का मतलब के है, इब भी हाथ बटवा दिया कर बाबू नै, अर मेरी मानै ना तो रात नै तो उसनै आणे ना दिया कर, गुदड़ां में रखा कर आराम तै जाड्डा जाड्डा। तो भाई, बाबू नै तू समझा दे ना, मेरी मानै कोनी, मेरी चालण कोन दे, मन्नै दबड़का दे है, न्यू कह दे रहण दे, कि जाऊंगा रात नै एकला पाणी लगाण। हाँ, तो उसका डर सै अक मेरा बेटा एकला जाओगा, मैं सेत्ती जाके लैन बदलवा दूं। ठीक है, फिकर सै उसनै तेरी। चल, सारे कपड़े आल्ले हो रहे, बदलने भी हैं जाके, मेरा कोट भी भीज गया। भाई, एक चीज भूल गया, अपन कुत्ते खातर रोटी कोन ल्याए। देख, धरम और छोटे छोटे कुत्ते हैं। एक बात तो अमित, उइयां बध गया बळद का जूं। तेरा दिमाग इब भी बाळकां आळा है, तन्नै इन कुत्त्यां की चिंता है, 1 घंटा समझा दिया, घर की कोनी पर। भाई, चिंता तो सै, फिर न्यू ये बाट देखी जा है, इन रोटी गेरणिया कौन हाडल। तो या चीज तो घर तै चाल्लै जिब्बे सोचणी चाहिए थी ना तन्नै। कोन्या याद रही। देखिए भाई, बेचारे भूखे मरे हैं ना। हाँ, सेत्ती लेके सो जाया कर इननै घर नै गुदड़ां में तू। ले तो चलो, फिर बाबू रोले करेगा। रोले करेगा। हाँ, बाबू नै बेरा है, घर आळे कुत्ते का पेट कोनी भरदा, ये और पाल ले। अरे ठीक सै भाई, धर्म होया करे हैं। सारे धर्म तेरे ही लिखे गए। ठीक सै, आजा तावळा तावळा। ले भाई, सारी तैयारी कर दी, गूंद के लड्डू घाल दिए, अर चटनी का था वा लाल, बोला मेरे दोस्त खावेंगे, पहुंच जाओगा कल ताईं। माई। आ गया? वे गूंद आळे लड्डू नै उस पीपी में क्यां तै घालने, दूणा वजन हो गया। तो और क्यां में घाल लूं भाई? थैली में घाल दे, जाड्डा है। थैली में खराब हो जाएंगे। किम्मे खराब ना हो, तन्नै न्यू बेरा 2 किलो वजन तो उस पीपी का हो गया। भाई, पिप्पी में इस खातर घाले हैं, उसमें नू के नू रहेंगे, जो भी जी करे, जिस टाइम भी खाण नै, एक काढ़या अर खा लिया। बस। अर पन्नी में सारे बुच जावेंगे। तेरे मन में है ना माँ, काला रही जा। तू नू सोचै अक मेरा बेटा जाण दे, इन लाडुआं नै अलमारी में धर दे, कोई ना धरण दे उड़ै, सारे यार दोस्त जाण दे, खा जा सारां नै। मन्नै जदे तो घणे बणाए हैं, मन्नै बेरा हाथ ना लागण देवे एक भी। अर वो चूरमा बणाया? ए, वो तो भूल गई मैं। तन्नै नू बेरा है, वो रिंकू है ना, वो तो क्या भी कोनी मानना मेरा दोस्त। जाण दे बूझेगा, आंटी का हाथ का चूरमा ल्याया? के जवाब दूंगा? बणा दे फट दे, बता, टेम है 15-20 मिनट बचे। कोई नहीं, बणाऊं बेटा, बणाऊं। और किमें बणाणा हो तो इब्बे बता दे मन्नै, गेल्ले वो भी बणा दूंगी, फेर कोई ना कोई सामान रह जाएगा तेरा। और के घालैगी माँ, कितना सारा तो गूंद बणा के घाल दिया तन्नै। तू नू सोचै मेरे बेटा में 1 कुंटल बोझ हो जा, डिफेंस में या चीज चालै कोनी। बेटा, मेरा बस चालै ना, तो मैं मेरे कालजे तै तन्नै दूर ना जाण दूं। घणे लाडू तो मन्नै उरे राखणे पड़े कि घणा बोझ हो जाएगा, कुकर ले जाएगा छोरा। माँ, सारी बातां छोड़, तू उन दिनां नै भूल गई के? नू कह्या करदी, यो छोरा कद्दे कामयाब कोनी हो, मेरी छाती फूकेगा, मैं तो हो गया कामयाब। इब उस छोटणी नै भी सुणा दिया कर ये बात। भाई, वो सुणाए होए काम आई है मन्नै, नू ना आई। तो मैं तो समझूं ये बात। उस छोटणी नै भी तो कह्या करे, वो भी लाग जाए, 10वें महीने में भर्ती आओगी मेरे सेंटर में। बतेरी कहूँ बेटा उसनै, अरे इब काल घणी छो मार के कहूंगी, तेरे की ढाल वो भी समझ जाएगा। माँ, घणी ना कहिए उसतै, मन्नै बेरा है तू उसकै एक आधी बै टेक भी देओ है। के करूँ, लाडला भी तो है, छोटा है। अरे सुण बेटा, देख, इब तू आया ना, सारी चीजां की तन्नै है ना, जमा नू कर दी भरपूर। यो भी तेरे बाबू नै एक आधी सुणा भी देऊं ना, वो भी कोनी मानता, लेकिन तन्नै क्यां चीज की कमी ना छोड़ी, पहलां ए आगे चीज सारी ल्या के धर दी। घणी याद आओगी बेटा तेरी। क्यों छोड़ूं माँ कमी क्यां की? जा लिए वे दुख के दिन, इब जी से ले और कच्चे कट्टो। अर मेरे बाबू नै कह दिए, नहा धो के तड़के पहली धोले गाड की पंचायत में जाओ। मैं तो बतेरी कहूँ हूँ, उठता ही नहीं, जाडा है जाडा पड़्या रह है। शेर जिसा बेटा जण रखा तमने। ना बेटा, सही कह है, मन्नै तो गर्व है मेरे बेटे पे, इसे इसे बेटे हर घर में हो। अर ध्यान राखिए बेटा अपणा। ठीक सै माँ, सारे काम छोड़, इब तैयारी कर दे, मेरा टेम हो गया जाण का। ठीक सै, चल। ये टूथपेस्ट ठा लाई थी के? ऊपर तै घाल दी इसमें? घाल दी। तो फिर इसी मरी मरी क्यां तै बोलै? कुछ नहीं। अरे बता ना। किम्मे नहीं। बोली हो रही के, कमागी तो खाणा पड़ेगा। बेरा। मन्नै बेरा तेरे भीतर उदासी चाल रही है। अरे सुण, जब तू ए नू करे तो मैं किस तरह जाऊंगा ड्यूटी पर? के करूं, 6 महीने में एक बार आओ, तो भी 15 दिन रुको, 10 दिन रुको। तन्नै नू बेरा के उरे जो बालक रहैं उनकी खरामाटी किस तरह हो रही है? वो तो मन्नै बेरा है। तन्नै तो खुश हो होना चाहिए भोली। खुश तो हूँ मैं, मैं के खुश कोनी। एक फौजी की फौजण कुहाण लाग रही। तो खुश फिर? तो हूँ मैं। अरे तन्नै तो गर्व होणा चाहिए, मेरा घर आला फौज में जाओ है। अर जै तू नू कच्चा मन करेगी तो मैं किस तरह जाऊंगा? कच्चा मन ना करती, बहुत कोशिश करूं अपणे आप नै रोकण की, पर बेरा ना टाइम पै आखिर नै मन में लाहो ही चाहे। अरे बस भी कर इब, अक मन्नै भी रुआ के भेजेगी? ना। तन्नै तो मैं खुशी खुशी भेजणा चाहिए। अर मेरे ऊपर इस घर की जिम्मेवारी कोनी, भारत माता का बोझ भी है। बेरा मन्नै, समझूं हूँ मैं। मैं एक बार तोळे आई हूँ। ये गए 3 महीने, ज्यादा देर ना लगे टाइम नै निकलदे आणी। आपनै लग गए ये 3 महीने, मन्नै ये 3 महीने 3 सालां बरगे दिखैं हैं। लिकड़ जावैगा टाइम, ठीक है? बालकां का ध्यान राखिए, माँ बाबू की सेवा करिए, ठीक है? बड्डी है, अर वा मनीषा नै तेरे तै घणी ए छोटी है, उसका भी ध्यान राखिए। ठीक सै। बालकां समान है अमित अर मनीषा अपणे आगे, ठीक है? कोई बात नहीं। सारा सामान घाल दिया ना? न्यू बैठ गई। हाँ, सारा घाल दिया। भूंडा मुंह करके। उस छोरे का सामान बांध दिया जो ले जाणा था? हाँ, सारा बांध दिया। गोंद गांद था, लाडू बणा रखे थे, घाल दिए सारे मन्नै। तो गोंद के लाडू बणाए जिब तो इसी राजी हो रही थी, अर वो जाण लाग्या जब इस मुंह नै लटका के बैठ गई। के करूँ, तो 6 महीने में आया था इब। अर इब बेरा नी कद छुट्टी मिलेगी उसनै। एक बात बताऊं, बालक जब घर तै जाओ ना, तो उसनै माँ बाप हंस के विदा करणा चाहिए, ताकि उसका जी दुखी ना पाओ जाते का। के करूं, तन्नै बेरा है, माँ का दिल किसा होवै है। बाळक जब गाळ में खेलण बिक जे ना, उन्नै कई देर हो जे, तो माँ कै जब भी उचाटी सी लागी रहै है कि इब तक आया कोनी मेरा बेटा घरां। अर मैं तो अपणे बेटे नै इतनी दूर भेजूं हूँ, मेरे दिल पै के बीत रही होगी कि कद आवैगा ही वो। ले भाई, अरे तू एकली माँ थोड़ी ए सै अक जिसका बेटा जाके बॉर्डर पै खड़्या होगा। तेरे बरगी घणी ए माँ सै जो अपणे बेटे नै हंसते हंसते विदा करै हैं। अरे तेरे तो दो बेटे हैं, उन माँयां के बेटे भी जा हैं जिनका एक बेटा है अर वो देश सेवा करै है। भागां आळे होया करै वे माँ बाप जिनके बाळक देश रक्षा करै। मेरा बैग मन्नै दे दे। बस भी कर इब। अरे ड्यूटी है बोली, ड्यूटी पर तो जाणा पड़ेगा। मेरी बात सुन, चुप होगी? तू इस घर की बड्डी बहू है, सारी जिम्मेदारी तेरे सिर पर। मैं सारी जिम्मेवारी निभा नू करे के काम चल रहा है? आजा, अर बाहर है ना, दिखणा नहीं चाहिए कि तू रो गया यार। सारे बैठे हुए मनीषा, मनीषा। आंसू पूंछ। कती इसा होगी जाणा बाहर नै, अब तू मन्नै खुश होगी भेजै। ठीक है। अरे यार। कुलदीप, हो लिया तैयार बेटा? हाँ, तैयार हो लिया बापू। चल, बैठा आऊं। ठीक सै माँ, ध्यान रखियो। ठीक सै बेटा, डाउन जाइए आराम तै। अर किमे दिक्कत है, फोन कर दिए। ले भाई। के दिक्कत आवै थी माँ? किमे दिक्कत कोनी आवै। इब मैं के बाळक रह रहा हूँ? इब भी मेरी इतनी चिंता करी जाओ तो। बेटा के करूं, देखिए 6 महीने में आया अर 2 दिन माँ धोरै नहीं बैठ पाया, बारे बार, बारे बार। माँ, माँ नै उसका बाळक चाहे 2 महीने रह जाओ, जिब भी वे दो चार दिन लग गया करें, ठीक है? हाँ, ठीक सै बेटा, ध्यान तै जाइए, ठीक सै। बिठाई आइए आराम तै। ठीक सै, ले बेटी, मन्नै दे दे झोला। चल भाई रे, बैठा आऊं, तेरी माँ की बात ना सांभळे। ए बावली, नू माड़ा मन नी करया करते। देख, जब वो तन्नै देख ले, तो उसका माड़ा मन नी हो जा? अरे फोन पर बात कर लिए। ना बेबे, मन माड़ा ना करती। मन्नै खुद पे बहुत प्राउड फील होवै है कि मैं एक फौजी की पत्नी हूँ। बेटी, गर्व तो मन्नै भी बहुत होवै है कि मैं एक फौजी की माँ हूँ, पर एक बेटा अपणी माँ तै दूर जावै है ना, तो दुख तो आवै ही है। अर मन्नै तो गर्व है, मेरे बेटे बेटे हिम्मत आळे नी, मेरी तो बहू भी हिम्मत आळी है। चल भाई, ये मोटर का टाइम हो ही रहा होगा। बाबू, इतनी तावळ क्यां तै करण लाग रहा है? ट्रेन लेट होगी धूमर की वजह तै। अरे। देखी सै ऐप में, 2 घंटे लेट चाल रही है। ट्रेन तो लेट चाले, फिर गांव वाली बस तो लिकड़ जाएगी भाई। कोनी लिकड़ै, नू ज्ञान करियो, तड़कै उठो ना आप, जिब्बे अमित नै उठा दिया करो। अरे जद ठा द्यूं हूँ, रोजाना ठाण लाग रहा हूँ। रोजे कोनी, उसकी ना नीत कोनी रेस रास मारण की, प्रैक्टिस करण की। भाई, जा तो रोज सै, ये भी इतनी हिम्मत तेरे बाबू की कोन्या अक उसके गेल्या चला जा। अरे बाबू, खेत में जाण की आपनै मासा जरूरत नहीं है, उसनै भेज्या कर, रात नै लैन वो बदलेगा। अरे, वो किसी लैन बदलै था, बाळक सै भाई, इब लैन लूणा की उसनै कोनी आट। बाबू, बाळक बाळक करके ना उसनै सिर पे चढ़ा लियो। जो बाळक भर्ती की तैयारी करण लाग जा ना, वो बाळक कोनी रह, उसके सिर पे जिम्मेदारी पड़न दे इब। अरे, जिम्मेवारियां का घणा ही टेम पड़्या। हेलो। हेलो। आगी याद, मिल गया टाइम? हाँ, मिल गया, जिब्बे तो फोन करया इब। कसूते हो, है ना? 5 दिन हो गया, ना तो फोन इंसान करे और मैं करूं तो मिले भी कोन्या। पहली तो है ना, थोड़ी नॉर्मल होगी बात कर ले। मैं नॉर्मल हो ल्यूं। तन्नै बेरा है, पायां तलै तै धरती लिकड़ रही थी, फोन ना मिलण लाग रहा। अच्छा। उरै माँ भी मन्नै पूछा, आए छोरे का फोन आया? तन्नै बेरा बाबू के भी कितनी टेंशन हो रही। मेरा के जी करे घर हाथ बात करण का, क्यों? हाँ, सही है। एक बात तो है, मरोड़ नी वो होणी है ना, कुकर बोलण लाग रहे, नू कोनी कै दिन में फोन करया है। तो यार, तन्नै बेरा होणा चाहिए, फोन जांदे ए साथ जमा हो गया था मेरा उड़ै। लो, कोई बात कोनी, थम ठीक हो ना? आज फोन मिला, फोन मिलदे ए साथ मन्नै फोन करया, रोटी भी ना खाई इब थी। हाय राम, इब तक रोटी ना खाई? क्यां तै? अरे मन्ने सोची कि पहली बातें कर लूं, पाछे खा लूंगा रोटी। हे भगवान, तो कोई बात ना, पहले आप रोटी खा लो, फिर बात कर लियो। और बता, घर में सब राजी खुशी हैं ना? हम तो सारे राजी खुशी हाँ, थम अपनी बताओ, थारा परिवार राजी खुशी सै ना? हाँ, हाँ, जमा राजी हाँ हम भी। राजी कड़े हो? मन्ने तो कई दिन हो गए फोन, उसमें खबर आन लाग रही टीवी में के बॉर्डर पर लड़ाई छिड़ रही है। फिर या कोई घबराण की बात है? बॉर्डर पर लड़ाई तो होया ही करे। हाँ, थमने तो जरा सी लागे कहंदे आणी घबराण की बात है। तन्ने बेरा है, जिसका आदमी फौज में जा रहा है, जिसका बेटा फौज में जा रहा है, जिनका भाई फौज में जा रहा है, उनका तो सारी हाण न्यू लगा ले हथेली पे जान रही जा है। चल छोड़ इन बातां तो, तन्ने बेरा के वा लड़ाई होगी भी, खत्म भी हो ली। खत्म भी होगी? कितने का आदमी मर गए? मरा कौन था? म्हारे तो बस 5-10 आदमी घायल होए हैं, अर उनका के आतंकवादियां 26 के 26 मार गिराए। अच्छा, चलो कोई बात नहीं, चोट फेट तो स्याणा ठीक हो जाया करे, जान है तो सब कुछ सै। तन्ने न्यू बेरा ना, तेरा घर आला भरोसा तो होगा था ना? भरोसा? बावला भरोसा है, जिदे तो हाड़े सारे गाम में न्यू होई रहे। वा देख, फौजण आवे सै, वा देख, फौजी की माँ आवे है, विश्वास है, जिदे तो। इब तेरी खुशी ना दुगनी हो जाएगी। एक और खुशी की बात है तेरे खातर। अच्छा, और बता दो तावली सी। अरे जिन आतंकवादियां ने ना म्हारे कैंप के ऊपर हमला करया था, वे सारे मार गिराए तेरे फौजी ने। अच्छा, अकेले ने? अकेले ने के थी, टीम तो पूरी ए थी, पर सब तै आगे मैं था म्हारी टीम में, और एक के गोला में सारे के सारे ढेर हो गए थे। एक बात बताऊं, यो तो बावला तू मेरे स्यामी कोनी, नहीं सच्ची में तेरे ते सैल्यूट मारने का जी करा है। और दूसरी खुशी बताऊं के है? हाँ। इब 26 जनवरी ने है ना, म्हारा सीओ मन्ने सम्मानित करेगा। एक स्टार लाग गया मेरा, सूबेदार बन जाऊंगा मैं। बधाई हो। और देखिए, मैं माँ और बाबू ने है ना, हाण दे खेत में तो फिर बताऊंगी। ठीक सै? बताऊंगी नहीं, बात भी करवा दिए मेरी आंदे। हाँ, आंदे बात करवा दूंगी। ठीक है, थम खाना खा लो, हैं? रोटी ना खा रखी ना थमने सुबह। भूख लाग रही यार मन्ने कसूती, मैं पाछे फोन करूँ तेरे कने। ठीक सै, खा लो। ठीक सै, ध्यान राखिए अपना। हाँ, थम भी। ओके। हे भगवान, देख, म्हारे देश के फौजी क्यूकर अकेले अपनी जान पे खेल ले हैं, अर उनके कारण हम घरां चैन तै सोवां हां। पर मेरे तो या चीज ना समझ में आती, इन आतंकवादियां ने मिले के है? आज ये है मुंह ठाके, इतने फेर मार दे हैं म्हारे आले, हैं, लेकिन टिकदे ये भी कोनी। पर हाँ, सुग्गे ये भी नहीं जान देंदे। आई गेड़ा 8-10 तो टपकाए दे हैं। ले। कसूते सै। मनीषा। और सूख जाएंगे। हाँ। ए, सुन ले, छोड़ दे इन्ने। ये सुखा तो लेण दे एक बार। ये तो सूख जाएंगे। तेरे बेरा, तेरे जेठ का फोन आया था। वो तो रोज आया करे। रोज आया करे। तन्ने बेरा कोनी बेहूदी, कै दिन हो गए ना तो उसका फोन मिला था, और ना और किमे बातें ना हो रही थी। तो ये बात होगी ना? हाँ। इब तो खुश होगी? जमा खुश हूँ। अरे, एक खुशी की बात और है। बता, तन्ने बता। बताऊं। होड़े ने टीवी में खबर ना आण लाग रही थी कि फौज में जंग छिड़ रही है। जेठ जी ठीक सै ना? हाँ, तेरे जेठ कति ठीक सै। और नू कह था, जिन आतंकवादियां ने तेरे जेठ होर के कैंप पे हमला करया था, तेरे जेठ ने एकल्ले ने लिकड़ के ने और सारे बम्ब तो उड़ा दिए, सारे आतंकवादी मर गए और अपना आले, भारत आले सारे सेफ हैं। हैं? हाँ। सच्ची? हाँ, और इब ना 26 जनवरी ने तेरे जेठ ने वो के बताओ था, वो सीओ, वो सम्मानित करेगा। इब तेरे जेठ ने सूबेदार बन जाएगा। चलो, या तो बहुत घणी अच्छी बात सै, पर एक बात और बता दे, इब तन्ने आगे तै के कहना है? सूबेदारनी कहूँ के अक जीजी कहूँ? है बावली सी, किसी बात करे है? घरां तो जीजी ए कह ले तू, और लोगां की ढाल लागेगी। तो और के कहूँ? एक बात बताऊं? जै दूसरे की खुशी देख के आपां खुश हां ना, तो चाहे किमे कह दो, अगला तो खुश होना चाहिए। हाँ, पर या खुशी औरां की कोनी, या खुशी अपनी है, अपने गांव की है। देख, हाँ, ये जब बाबू ने बेरा पाट गया ना, तो मैं तो न्यू कहूँ, बाबू तो खुशी तै बावला ही हो जाएगा। हाय। सारा गांव में रुक्का सुना के होगा, देख मेरे छोरे ने के करया है। तो न्यू देख, लोग न्यू कहेंगे, "फौजी का बाबू, फौजी का बाबू।" देख, तेरे जेठ ने कितना बढ़िया नाम करवा दिया है ना। और या तो सही, पहले गाम में न्यू रुक्का पाट रहा था, देख फौजी कुणबा जान लाग रहा, अर इब के रुक्का पाटेगा, देख सूबेदार का कुणबा जा है, सुणन में कितना अच्छा लागे है ना? या बावली अपनी अपनी खुशी कोनी, या पूरे गाम की खुशी है, क्योंकि बेटा तो गाम का भी कुहावेगा। अर बटेऊ तेरा। हाँ, पर इब तो बस है ना मेरा नू हो रही है, वो कद सी तेरा जेठ आवे अर कद सी उन्ने छाती कै ला लूं। कोई बात कोनी, इबे बचा के राख, भीतर भीतर राख। अर जिब शामी आवैगा, कोई दिन में छुट्टी आ जागा, फिर फूट जाइए इसके आगे। सारी बात सबकी मैं बता दिए उन्ने, ठीक सै? हाँ। अर एक काम और सुण ले, इब कल जेठ जी आवैंगे ना, तो तन्ने घर का किमे काम कोनी करण दूं। तू आराम तै बैठ कर बतलाइए, जितनी तेरे मन में बात है, भड़ास है, सारी काढ दिए। हाँ, इब की बार तो मैं उसके धोरै तै उठूं ए कोनी। हाँ, तो मैं और तन्ने के समझाया करती, मैं नू ए कहा करती कि हाँ, देख, एक महीना में छुट्टी आवे है, उसके धोरै बैठे, बतलावे, सुख दुख की बूझे, पर ना, तन्ने तो काम तै फुर्सत कोनी मिलती। ए दीदी, ठीक सै, चाल, म्हारे बाबू खेत में तै आण हो रहे हैं, रोटी घालनी है। हाँ, आजा। चाल। ले भाई, खर्चा पे खर्चे होण लाग रहे हैं। बता, इब छोरा होगा जिद सारे गाम ने जमा मान के स्वामणी लगावांगे, हैं? अर इब नू कहा, बोतल के रुपये चाहिए, डग्या के चला तो गया। क्यूकर आराम तै बैठा है, न्यू क्यूकर बैठा है आराम तै? मैं तो ठीक बैठा हूँ, तू बता। हाँ बोल। ए, बटन तो ढंग तै जड़ ले। ओहो, खुशी में भूल गई मैं, घर में इतनी खुशी आ रही, कोनी याद रहा। अर तू नू सीळे चूल्हे क्यूकर बैठा है? सीळा चूल्हा क्यों बैठा हूँ? एक तो बोतल आला देखी इब तक आया है वो। बोतल बंडे जाइए, नू कर, जाके ना संतरो ने लिया, अर हलवाइयां ने कह आ जाके। हलवाइयां ने के कहना है? सवामणी लेणी है, ले आवांगे दुकान पर तै। देख इस माणस का के हो रहा है, बणी बणाई ना लेणी, कढ़ाई चढ़ाणी है देसी घी में, अर सारा गाम का नौंदा देणा है। ले भाई, अरे सवामणी के, फिर न्यू का गाम जमाणा सै, हैं? बाबा, सवामणी तो जाके दुकान पर तै भी देसी घी की मिल जाएगी। तो सारी हाण कुचर मुचर करे जाए और रुपया ने कड़े लेके जाएगा? ए, कुचर मुचर करण की बात कोना, आगे सी कोई पोती हो जाएगी, पोता हो जाएगा, उसका रचा जाएंगे देसोठण, उसमें जिमा देंगे गाम ने। ओहो, उन खातर और आवे ना गा किमे, उनका भाग का और आ जाएगा। अरे इतना बड़ा काम कोना, संतरों ने लिया और के करेगी? देख, मेरी बात सुण ले, मेरे भाइयां ने चाहे तू बुलाइए ना, लेकिन संतरों ने जरूर लिया। तेरे भाइयां ने तो भी ना बुलांदा, क्यों? आके पीवेंगे अर फिर रूस के जांगे। सवामणी का काम है, बाबा पे हम तो धोक मारण जावांगे अर वे पी के उपद्दर करेंगे अड़े। रहण दे, घाट तो तू भी कोनी, तू भी उनके धोरै बैठ जेगा। हाँ। सारा तो बोतल पहली तू ही खोलेगा उनके धोरै। एक बात बता, तन्ने पींदा देख्या भी सूं? खोलेगा। कदे बटेऊ चाह रै, कदे थारे घर ने मार ली घूंट, तो तन्ने उसका तो कती ए बेवड़ा बणा दिया मैं। आगे पीछे कर जे है तू काम, मन्ने बेरा ना लागण देंदा फिर भी। नू है कोई नी, तू जाके ना लिया उसने संतरों ने। अमित ने खिंदा दूंगा, मोटरसाइकिल पर बैठा लिया होगा, मैं कित हांडूंगा बस में धक्के खांदा। अर हलवाइयां ने मैं कह आऊंगा, या होगी। हाँ। सामान भी ल्याणा पड़ेगा, घर ना हलवाई बैठावांगे ना, तो घणा ए सौदा होगा। तो फिर लिया, मन्ने के सुणान लाग रहा है? कदे न्यू सोच दियो, सवामणी आले रुपया में काम चाल जाएगा, रुपये लागेंगे पूरे 50,000। लाग जाएंगे, चाहे लाख लाग जो, खुला दिल तै करांगे। ले, इसने तो कती ए न्यू कोना रुपये बरत ध्यानी, अगर रुपया लाग गए भी सै। मेरे बेटे हैं कमाण आले। कमाण आले। मैं तो नू कहूँ हूँ, जिंदगी ला भगवान उनका। यो छोटला ही घर नहीं बैठा है, यो लाग जाएगा ना, जिद कर लिए तन्ने के मैं उपद्दर करने हैं जब वो। रहण द्यो, कुलदीप बदल भी नुए कहो थे, ये हाथ बोच कर रह लिया कर, कुलदीप लाग जाएगा। इब वो लाग भी गया और सूबेदार भी लाग गया, इब भी तो नुए राखण लाग रहा है। अरे सूबेदार लाग गया था, के कती गाम ने खवा दिया सब किमे। आपने नहीं खा रख्या, सब नौंदा दे के जाओ, थोड़ी सी खुशी हो जाए। अर अपना तो बहुत बड़ी बात सै। हाँ, तेरे लिए खुशी जरूर पूरी करूंगा, चिंता ना वो आ गया फौजी का बाबू, जब करेगा ना नू मुच्छा ने पिना पिना के चाले, जब तो छाती चौड़ी कर ले। ये भी क्यों रहते रहे? क्यों? मुच्छा ने पिना के क्यों ना चालूं? अपना बेटा बॉर्डर पर नहीं भेज रखा है। फिर 2 रुपये लांदे होणे क्यों घिसरन लाग रहा है? लगा दे। लगा देंगे फिर। इब तू लगवा के मानेगी, तू के टाल करण दे सै? लुगाई सी आ रही। ल्याणे हैं जाके ना उसके संतरों के बढ़िया बढ़िया से, अर दो दो बहुआं के ल्याके दूंगी। वो तू ले आओगी, मैं नहीं जाऊंगा। मेरे ल्याए फिर पसंद नहीं आओगे उसका, और फिर तू जागी। ठीक सै, मैं दोनों बहुआं ने गैल ले जाऊंगी, फिर तो ठीक सै। हाँ, उन बहुआं ने ले जी, आप पसंद कर ले आऊंगी। एक आधा मेरा भी ले आऊं। तू क्या चढ़ेगी बुढ़ापा में? हाँ, वो तन्ने तो बुढ़ापा बुढ़ापा दिखे, मन्ने ना कहा कर तू बुढ़ापा बुढ़ापा, मेरे में ना आ रहा। अपनी देख कोना, ये बालकां की देख सै, आई समझ में? ये गिरकाने ना रहने दे। समझाणा जाऊं हूं ना, ओए दो सूट दिखे जा बार बार, मैं भी ओड़े तो जा ही सकूं गिरका। और दो सूटां में? रहण दे, रहण दे, बातां नै मत ना मारै। ठीक सै, इब घणा खर्चा कोनी करणा, उन बहुआं नै दिवा लीजिए दो दो सूट। ठीक सै, दवा ल्याऊंगी। अर मैं कह के आऊंगा हलवाई नै। ना तो मेरे ल्याण देवै अर ना आपके ल्याओ। यो पाट रह्या पजामा, इसका टाका नहीं लाण देंदा। यो पहरे रह सारी हाण। मेरा माँ। कंजूसी आ गई। माए। हाँ। मेरी बुआ कित गई? दिखदी ए कोनी, सारे टोह ली। ए वा तेरी काकी लेगी थोड़ी हाण। कितने दिन में आई है, न्यू बोली थोड़ी देर आ जाएगी, हांड जाओगी। तो काकी नू कोनी बेरा के घर नै कितना काम रह्या। ये काम कर ल्यो ना लाग के, मसां ए तो आई है, क्यों काम करवाण लाग रही उस पै? चल मैं करवा दूंगी। ना माँ, तू बैठी रह, वो भी तेरे गोड्यां में दर्द हो रहा है, अर मैं कह दूं ममता नै, मालिश कर देगी, वा तो ठाली बैठी है। ए ठीक सूं मैं। ए, वो आ गया मेरा बेटा। नमस्ते माँ। नमस्ते बेटा, ठीक है? ठीक हूँ माँ, अपनी बताओ। ठीक हूँ बेटा, तू दाऊं ठीक सै ना? हाँ, दाऊं ठीक सूं मैं। तन्नै तो तेरे बाबू की जमा चौड़ी छाती कर दी, सारे गांव में नू हो रही है, लक्की के छोरे नै सारे उग्रवादी मार दिए। जब बात माँ की इज्जत पै आ जा ना, तो उसका बेटा दुश्मन नै मारण खातर पीछे ना हट्या करदा। बेटा, इतनी हिम्मत किस में है जो तेरी माँ कानी लखा जा? माँ, जुकर तू मेरी जननी माँ है ना, वा भी म्हारी माँ ए है, भारत माता, पूरे देश की माँ है वा। ना ठीक है बेटा, अर पहला है ना, नू कह्या करदे, देख फौजी की माँ है, अर इब नू कहोगे, देख वा सूबेदार की माँ आण लाग रही, अर देख बहू भी आ गई। सच्ची बताइए माँ, थारे मन में कितनी खुशी होई मैं सूबेदार बन गया जब? बेटा, मैं के बताऊं तन्नै, जब ए तो सांग भांग रच राख्या सारा, तेरी बुआ बुला राखी है, सारी वो छोरी बुला राखी है, अर देख ले इन बहुआं के चेहरे पे कितनी खुशी हो रही है। और तो सारी बात ठीक सै, मेरी बुआ की 5 किलो बूंदी न्यारी बंधवा दियो, ना वा इसी है फेर चिढ़ जाओगी। भाई, 5 किलो के, मैं तो 20 किलो घाल दूंगी, उसकी टेंशन ना ले। टेंशन ना ल्यो, एक बार घेर में जाके देखियो तो।